छोड़ी हमके छोड़ी हम ये नदी में हम कूद जाए मर जाए बर्बाद हो जाए धनाला पुल में छोड़ा हमके छोड़ा। चलो मत डूबा जतर कबू उतर रखे ना हम डूब जाए आज न डूबा। तू शादी से पहले तू कहत रह कि तो कलानी बना के लग एबरा तू हमके कलानी बना के लगा तल थाना नदी में हम जान दे दम अपन। अरे मत मरो तू हमार करेजा हो रानी हो सारी दुनिया जहान हो तू का भइल शादी के पहले तू का करे हो का कहले रही कहले रह कि लानी बना के रखे आए बेला तू हमके नौकलानी बना के रखे बालो ताल घर के लोग हमके मारत आलो तू मारत आलो आज ये नदी में हम जान दे देम अपन छोड़ा। ज्यादा जौन भइल तौन भइल अब तारा के जहाँ कहबू तहाँ ले जाए जहाँ कहबू तहाँ करे जौन काम कहबू तौन करे तू ना रहबू तो हम जियब कैसे हाई फट जाई करे जब त सियब कैसे। लानी बना के रख ले बालो कापला फिचर खाना बनावो एको घंटा आराम करे खातिर देतो नहीं ख समय। अरे वादा करतनी खाना भी हम बनाए बर्तन भी हम ही धोए आ तो के जहाँ जाए खोई वहाँ ले जाए अब से सारा चीज हम झेले आ कबू घर से दूर रहे के तबो हम रहे। जब तू बाहर चल जेबा हम अपन नजर चल जा ठीक बा। आए वाली बात कोनो लड़का से तो हम घूमे तो शौक मत करियो ठीक बा। ई बात बा तुम अबू जियबू तो लंड से या मरबू तो लंड से जा मुआ जा ना जी हम उसे ना जी ना हम ना डूबे ना डूबे